तनिक सोचा दोस्तों, तोहर खेत में हरा भरा फसल लहराथे, तोहर महीनों मेहनत करला, धूप में पसीना बहाला और बारिश में भी काम करला। एखन बस 2 दिन बदे कटाई होए वाला है। तोहर चेहरा में खुशी आहे, घर वाला खुश है और तोहरे से ज्यादा कि ई बेरा सब कुछ अच्छा होई। लेकिन अचानक आसमान बदल जाएला, धीरे धीरे करिया बादल छाए लगेला, हवा तेज होएला और कुछ ही मिनटों में बिजली चमकेला और तेज बारिश होएला। तोहरे ठाढ़ा के सिर्फ के देखते रह जाला। कुछ घंटों में पूरा फसल जमीन में गिर जाएला और अनाज भीन जाएला। महीनों की मेहनत बर्बाद हो जाएला। अब सवाल यही कि का ये सिर्फ किस्मत ही के या इकर पीछे कोई सच्चाई छुपाला है? और सबसे बड़का सवाल, गर्मी में बारिश काले होएला? सुमन के जोहार दोस्तों, मैं रोशन टोपुर और देखती रोशन पीडिया के खास episode education explore. आज के वीडियो सिर्फ एक जानकारी ना लगी, ये हमार जीवन से जुड़ल सच्चाई है के काले की अगर हमरे के एक चासी है कि अगर हम एक स्टूडेंट है कि अगर हमरे एक आम इंसान भी है कि तो इजन बदलता हुआ मौसम हमार जिंदगी के सीधा प्रभावित करेला। आज मैं रौरे मान के एक एक कारण, एक एक प्रक्रिया बिल्कुल जीरो से समझाबो और कोशिश करबो कि आसान भाषा में समझाए। लगिन अगर रौरे मान साइंस नहीं भी पाई, फिर भी समझ में आ जाई। आप ध्यान से सुना और आखिरी तक वीडियो के देखा। दोस्तों, समझे के लगी ना हमके पहले ई जाने हुई कि पहले मौसम कैसन रहत रहे। रौरे में देख रहा बा, 10-20 साल पहले मौसम एक नियम से चलत रहे। गरम के दिन में तेज गरम लगत रहे, बरसात के दिन में लगातार बारिश होत रहे और सर्दी के समय में ठंडा लगत रहे। तो हमरे के पता रहत रहे कि कितना बेरा मांझी लगे के चाहिए, कितना बेरा पानी देवे के चाहिए और कितना बेरा कटाई करे के चाहिए। यानी प्रकृति एक समय में एक साथ में चलत रहे। लेकिन एखन का हुआ थी, ये पूरा सिस्टम बिगड़ जा है। एखन का हुआ थी, गर्मी में बारिश हुआ, ठंडा के दिन में गरम लगा थे और बरसात के समय में सूखा रहा थे। यानी कि मौसम एखन भरोसे लायक है ना। एखन जानिला कि सबसे बड़का कारण का है कि जलवायु परिवर्तन, यानी कि क्लाइमेट चेंज। मैं के बहुत आसान उदाहरण से समझाता हूँ, ध्यान से सुना। मान लेवा हमार शरीर नॉर्मल है तो हमें जानिला सब कुछ ठीक है, लेकिन अगर हमकी बुखार हो जाए जार धारी, तो हमें जाने लगे हमार शरीर बिगड़ जाए। ठीक उसने है, धरती भी एक शरीर है के और धरती के एखन जार धैर है और यह जार धरल के कहे ना ग्लोबल वार्मिंग। ई ग्लोबल वार्मिंग का होएला, ई ग्लोबल वार्मिंग कैसे होएला, धीरे धीरे समझा। जब हमरे गाछ कटीला, फैक्ट्री चलाइला, गाड़ियों के इस्तेमाल करीला, प्लास्टिक जलाइला, तो हवा में जो गैस बहरेला तो वो गैस बढ़ते जाएला, खास करके कार्बन डाइऑक्साइड, जेके हमें कहिला CO2। अब ई कार्बन डाइऑक्साइड का करेला? ई जोन गैस है नी, एगो हमार धरती के ढाइप लेवेला। जैसे हमरे ठंडा के समय में कंबल ढपेला, उसने है ई गैस धरती के ढाइप लेवेला। एकर से का हुई? धरती के जोन गर्मी आहे गो बाहर निकले के नहीं पड़ेला और धीरे धीरे धरती गर्म होते जाएला। इतना बुझली? अब इम्पोर्टेंट बात, पहले ई गर्मी जो है एगो संतुलित रहत रहे, यानी कि स्टेबल रहत रहे, अपन हिसाब से चलत रहे। लेकिन एखान एगो ज्यादा हुआ और यहाँ से है मौसम बिगड़े के शुरू होएला। अब सबसे जरूरी सवाल, गर्मी बढ़े से बारिश काले हुआ थी? चला, एके भी आसान भाषा में समझे लगिन कोशिश करत हूँ मैं। पहला स्टेप, गर्मी बढ़ाथे। सूरज के गर्मी जमीन के गरम करेला और जमीन को हवा के गरम करेला। दूसरा, पानी भाप बनाथे। तोहरे देख रहा बा, जब हमरे पानी के गरम करेला तो वहाँ डूब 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 करके पानी उबलेला तो गो भाप बनेला। ठीक उसने है, नदी से, पोखरा से, खेत से, समुंदर से पानी को भाप बन के हवा में चल जाते, तो एक कहे ना एवापोरेशन। बुझले ना? अब जनाब स्टेप 3, ओकर बाद का होएला? बदल बनेला। ई जोन भाप है एगो ऊपरे जाएला, ऊपरे ठंडा होएला और ठंडा होवे के बाद में एगो बादल, यानी कि बदरी बन जाएला। अब स्टेप 4 में का होएला? बारिश होएला। जब बदरी भारी हो जाला, यानी कि वजन हो जाएला, तो बारिश होए शुरू होएला। इतना समझ ली? अब फाइनल समझा। ज्यादा गर्मी होएला तो ज्यादा भाप निकलेला, ज्यादा भाप निकलेला तो ज्यादा बादरी बनेला और ज्यादा बादरी बनेला तो अचानक बारिश होएला। ओहे लगिन एखन गर्मी में भी बारिश होवात है। I hope कि, मैं आशा करत हूँ कि रौरे मन समझ जाए रहा। एखन जनाब की अचानक तेज बारिश काले होवेला? एखन समझा, पहले बारिश धीरे धीरे होवत रहे, लेकिन एखन अचानक तेज काले होवात है? काले की इकर बहुत सारे कारण है। एखन हवा में जो मॉइस्चर है वो बहुत ज्यादा हुआ था और वो एक साथ में जमा हो जाते, तो जब वो गिरा थे तो बहुत तेज स्पीड से गिरा थे। उकर साथ में तेज बारिश तो होते होते, साथ में आंधी आवत थे, तूफान आवत थे, बिजली भी खिड़का थे। एखन एक और बड़का कारण के वेस्टर्न डिस्टर्बेंस। आसान भाषा में कहा तो एगो ही के ई बादल मन के गोतिया आवे, जो कि बाहर देश से आवेला। पहले ये सिर्फ सर्दी के समय में आवत रहे, यानी कि ठंडा के समय में आवत रहे, लेकिन एखन गर्मी में भी आवे के लगी है। काले की ऊपरे के हवा के रास्ता बदल जा है और जब भी आवेला तो अपन साथ में एगो बारिश लेके आवेला। बात करते करते अगर समुंदर के भी बात करें, समुंदर भी गर्म हुआ थे, है नहीं? अब समुंदर गर्म हुई तो एकर से का हुई? समुंदर में बहुत सारे पानी आहे तो ज्यादा पानी भाप बनाते, हवा में मॉइस्चर बहुत ज्यादा बढ़ाते और फिर अचानक बारिश हुआ थे। एखान एक साथ सुना, इकर में इंसान यानी कि हमरे भी जिम्मेदार है। कैसन? हमरे गाछ कटा थी। अब गाछ कटा थी तो पोल्यूशन बढ़ा थे, है नहीं? पोल्यूशन बढ़ा थे, ओकर में शहर में कंक्रीट रास्ता भी बना थे। एकर से बहुत ज्यादा गर्मी बढ़ेला। जब गर्मी बढ़ेला तो मौसम भी बदलेला। अगर इसने ही चलते रही तो आगे खेती मुश्किल हुई, खाना महंगा हुई, मौसम खतरनाक हो जाए। यानी कि ये सिर्फ एक मौसम ना लगे, हमार जीवन के सवाल है। के तो एखन भी समय है हमरे के बदले के। कैसे मतलब? हमरे गाछ लगाब, पानी बचाब, पोल्यूशन कम कराब और आसे पासे एरिया में हमरे जागरूक कराब। हो गए? तो ये रहा इसके छोटका से वीडियो में हमरे जानकारी देवे लगी कोशिश कर ली। तो ये सिर्फ बारिश ना लगे, ये प्राकृतिक आवाज है कि जो कि कहा थे, एखान भी समय है संभल जवा, निहल आगे एकर भुगतान तोहरे के करे के पड़ी। तो चला, इसके लगे इतना ही। मिला हो रहे नेक्स्ट वीडियो में। और मान के अगर ये वीडियो से कुछ ना कुछ सीखे के मिल रही तो लाइक करा, यूट्यूब में देखा दे तो सब्सक्राइब कर दो, फेसबुक में देखा दे फॉलो करा और शेयर जरूर करा। तो मैं रोशन टप्पू, मिला अब हमरे नेक्स्ट अगले वीडियो में। तब तक जोहार, जय राम, धन्यवाद।